हाँ तो एक बार फिर से स्वागत है हमारा चैनल पर। हमारा चैनल पर मिथिलांचल संबंधी विविध गतिविधि के वीडियो अबैत रही है, लेकिन आना वीडियो हिंदी में अबै है। लेकिन हमारे विचार के एहि बेर मिथिलांचल के बात मैथिली में करी। हमरा से एगो व्यक्ति पूछलन कि कौन वकील सबसे बड़का होइ छै। एकटा वकील होइ छै अनुमंडल स्तरीय, ओहि के बाद जिला स्तरीय, ताहि के बाद राज्य स्तरीय, ओहि के बाद सुप्रीम कोर्ट के वकील होइ छै। लेकिन सब वकील में सबसे बड़का वकील कौन होइ छै? हम कहलियन कि कोई वकील सब कोनो बड़का वकील नहीं होइए। सबसे बड़का वकील होइ छै जे गाँव घर के जानी जाइत होइ छै से। तो कहलन ई केना? कहलिए हाँ देखियो, जँ ओकरा खेत में कोई मुरे उखाड़ लेलकै या कोनो तरह के अपराध कर देलकै, ओकरा शक भ गेलै, जेकरा से आई काल्हि में एक दू दिन में झगड़ा भेल हेतै, ओकरा शक ओकरे पर हेतै, तो ओकरा साबित कर के छोड़तै कि हमरा में ई अपराध फलनीय केलक। आब वो की करते, जकरा पर ओकरा शक है, ओकरा घर के सामने जाकर ओकरा अगर 4 गो बेटा है तो कहते 4 बेटा तोहर नाम नहीं लेते, लेकिन कहते 4 बेटा तोहर सुतले रह जेतु। घर वाला अगर देश विदेश प्रदेश गए तो कहते ओते रह जेतु। पूरा मान लिए कि ओकर नक्शा बना देते, लेकिन ओकर नाम नहीं लेते। अब जकरा प्रति गैर पड़ रहा ओकरा अगर सहनशील व्यक्ति है, कहते कि एकरा से लागू छोड़ दी कि एकरा जे लगाएर करू, अब चुप रह जेते। तो वो अपना संगी के जाकर जे गैर पड़े चले, वो कहथिन कि देखियो देखलही एते गैर पड़लिए दुआ दुआ, एकोटा के जवाब दिल नहीं दिलके। एकर मतलब की होए कि यह उखाड़ नहीं छल। चलो फिर अगला दिन ही पहले यह घटना भेले, अपराध भेले, फेन जे से दोसर कोई अगर मान ले शक भेले, ओकरा ल जाकर एनाहिए पूरा नक्शा बना कर गैर पढ़ल के। अब वही दिन के बात है, जना जना ओकरा जाएगो बेटा अथी रही सब मिला कहल के, ओकरा बर्दाश्त नहीं भेले। ओकरा पूरा नाम तो नहीं ले, लेकिन नक्शा पूरा ओकरे बता रहा है। तब ओकरा जवाब दे दिल, ओकरा जे झगड़ा कर लगले। तब कहले देखलही जाबे कर अपराध नहीं केने छले, जाबे उखाड़ने नहीं छले, तब लगले केना? चाहे जवाब दियो चाहे नहीं दियो, ई साबित कर के छोड़ते कि हमरा खेत के मुरे जा, हमरा खेत के विद्युत यह के नहीं। आप बताओ एकरो से बड़का कोई वकील भ सकिए जे हमारा सबके गांव घर के महिला हुई है से? ऐसा से बढ़ कर कोई वकील नहीं हुई है। चाहे कुछ कहियो नहीं कहियो साबित कर छोड़त कि हमरा अपराध या हमरा कोनो तरह के बात, जना कि जकरा से ओकरा झगड़ा भ गेलै, अगर ओकरा सामने से जाए ओकरा दिसन नहीं तकल के तो कहते देखी हमरा देख के है तो ऐठ के चले, हमरा दिसन ताक देते तो कहती कि हमरा दिसन ठीक अबैत रही, यानी कुछो करे तो ओकरा से कोई जीत नहीं सकिए, तो ओकरा से बढ़ के कोई वकील नहीं भ सकिए। तो हमारी विचार अहाँ सब केहन लागल मिथिलांचल संबंधी और बहुत रास बीच में हम कुछ वीडियो नहीं डालो, लेकिन डालते रहब और वीडियो आन वीडियो लग अबैत रहब। लेकिन इससे पहले अहाँ अपन विचार सलाह सुझाव अवश्य हमरा कमेंट में करी। तो अभी के लिए बस एतबे। विशेष रूप से कहब जो हमारा साथ बनल चाहिए मिथिलांचल संबंधी विभिन्न गतिविधि समाचार से हमारा चैनल पर अबैया। शुभ समाचार जो हुई मिथिलांचल संबंधी घटना, जना जयनगर जनकपुर रेलवे विभिन्न प्रकार के, वही सबके हम जिते जल्दी भ सके समाचार लग अबै छी। हमारा चैनल के सब्सक्राइब करी। अभी के लिए बस इतने। जय मिथिला, जय मैथिली।